बेटा, किसे के देड़े लेड़े करणे सै ना, वे कर कर दे। अर इन पीसां नै ना, बाकी बचे ना, बणा के गड्डी रबड़ लगा के मन्नै दे ल्या, मैं ठा के धर दूं संदूक में। ए माँ, ठा के धरण नै कड़ै हैं इब्बे, इब्बे तो खर्चे घणे पड़े हैं। सारा उसके टेंट आले के दे आया? टेंट आले के दे आया, हलवाई के रह रे। हलवाई के दे आया, और वो डीजे डाजा बाजा था, वो खुड़का कर राख्या था निरा। डीजे आले नै तो मैं दबड़ काढण रह्या, उन रुपये देणे जी ए कोनी करदा ना। क्यों रे? इसे बेहूदे तो गाणे लावै था वो। अर मैं न्यू कहूँ दिमाग खराब कर दिया। जोन सी न्यू कहवां ना या धुन सी ला दे, गाणा ला दे, वो तो लावै ही कोनी। अरे वो छोरी अर बहू आ रही थी ना, वो आपे ही साध के लगवावै थी। उन्नै तो वो तड़क भड़क गाणे चाहिए थे। तड़क भड़क इन छोरी बहू आंदो, मैं सोचे सही तो तुम दम गाण रह्या था। उन्नै न्यूए कोनी ना, अक भाई थारे चाचे ताऊ देखण लाग रहे, बटेऊआं गेल नाचै, के मतलब होया बता? बेटा जमाना बदल गया, वो जमाने गए, अक जिब बटेऊ लेण आ जाया करता तो छोरी लुक्या करती। इब तो बटेऊआं कै आगै रोटी छोरी घालै है, टेम बदल रह्या सै। देखते देखते सब टेम बदल गया। हाँ, वो म्हारे टेम थे। बटेऊ तो ब्याह में दिख्या करदा, अर कोई हो जा के सगाई कर आंदा काका ताऊ। हाय माँ, मैं न्यू कहूँ था वो रोशनी का पोता एक इतने के मिठाई, वही सी उड़ाना दे दी। बेटा, रोशनी का कुणबा का तो माड़ा काम ना सै, रिश्तेदार भी बुला लिए थे रोशनी नै तो ब्याह में। अरे। वो भी पड़ के खा गए, अर जांदी हाण बेरा तन्नै के बोली? न्यू बोली, "2 किलो जलेबी उधारी दे दे।" मैं कहा, "मन्नै बेरा है, उधारी दे दे, तू ले जा, तन्नै किमे ले जाणी सै तो।" तो फिर के हो गया? अब वो कहा कर, बोल्या, दलिया घेटे होया मैं। अरे, वा तो सूखी पूरियां नै भी ना छोड़ै, उन्नै भी उखळ में कूट के खा जा सै। तो खावै तो सै, के पसंद रहे। मैं कहा, ले जाए, वा ए बात सै भाई, रोशनी का अर अपणा तो घर का काम सै। हाँ, पुराणा मेल है। अर तेरी वा ढब्बण तो रूस गई होगी, वो बुलाई कोन तन्नै? बताओ तो की। सावित्री। सावित्री। हाँ। अरे सावित्री तो इसी ए गोगली गार सै, वा तो रूसी होड़ी तावली ए मन जाया करै सै। बेरा कोनी, मन्नै तो रामफल मिल्या था। न्यू कहता, वा उलाहणा देती, न्यू कहती, बोले, बाला नै मैं बताऊंगी, बुलाई कोनी। अरे भाई, बुलावा तो मैं दे के आई थी, वा जा रही थी, उसका भतीजा हो रहा था उधर। अच्छा। अर उनकै भी कोई बूढ़ी बाढ़ी मरी थी, बताओ। बूढ़ी तो वा उसकी ननद की सासू मर गई। हाय माँ, ननद की सासू तो उसका के लागे सै? अरे बावळा बेटा, ननद की सासू के किमे और पीढ़ियां में पड़ गई। ये मेरी ननद है, तेरी बुआ होगी कि नहीं? फिर उसकी सासू मर जा, तो आपां नै जाणा पड़ेगा कि ना? हाय माँ, वा तो फिर मेरी दादी लागी, जाणा पड़ेगा फिर तो। तो तै कड़ै खू गया था? मन्नै के बेरा, ये उलझ पुलझ बोल्या, उसकी ननद की सासू, मन्नै बेरा मत के माँ के। तो वा उड़ै जा रही थी जिब, आगी समझ में? हाँ। आई तो कोनी वा न्यू, अर रूसण का यो बहाना पा गया अपणा ब्याह आळा। मैं आपे मना आऊंगी उसनै, उसनै तो बासी कुसी दे आऊंगी तो भी राजी हो जाएगी। बासी कुसी ना दे के आइए, क्योंकि ये बाजार में तै दे दी। ठीक है, मैं ताजा जलेबी ले ली 2 किलो, के बिजली ना पड़े। ओ भाई, आडी रिवाज ना चलावै, ब्याह में मौका पै होगा ना वो खागा, अर जो ना होगा ना वो रह जाएगा। आगी समझ में? ठीक सै माँ, तेरे तो कौन देखता है? तू एक काम क्यों ना कर दे, आज न्यू कह दे ना, अक माँ बाजरे खिचड़ी कूट ले। बाजरे खिचड़ी तन्नै कूटणी पड़ेगी, का मन्नै? तो मन्नै कह दे तू। बहू तो कूटै कोनी, तो नहीं, नहीं, अर मेरा मन्नै तू कह देगा तो मैं घर में न्यू कह दूंगी, बहू खिचड़ी खा कोन्या, मन्नै पूछी थी। हाँ। तो तू न्यू कह देगा ना, खिचड़ी कूट ले माँ, तो न्यू है, मन्नै बहाना पा जाएगा, ये मेरा बेटा खागा। ठीक सै भी तो तू तेरा जी करै वो कर ले, ले ये पीसे धर ले, अर मैं एक बार गऊ नै संभाल आऊँ। हाँ बेटा। हाँ। हाँ। अर देखे रे बेटा, गोबर गाबर कर राख्या हो ना तो टाळे ये काट देगी वा। गोबर तो टाळे आऊंगा फिर। फावड़ा पड़्या सै। मन्नै बता उसकी आसंग सी कोनी। बेटा ये दिन इसे हो सैं, घाम में बांध्या पाछै हो ज्या सब ठीक है। अर मुझे घणा किमे लागै तो डॉक्टर पर हाँ, डॉक्टर नै जाऊंगा, बुला के दिखा। ठीक है, जाऊं। हे भगवान, न्यू कह्या करै सैं, सुथरा काम सुलट गया। आजकल पीणिये खाणिये ब्याह में इतने इकट्ठे हो ज्या सैं। अर यार भाई ले, इसी मान सुके तो इतने सैं, पर शुक्र सै राख दी इज्जत, ना मैसूर हो जाया करै। बरात तक उस गाम के आए थे, अड़ै यो हुड़दंग तार गए। बताइए, पूरी बताई धरी है, कुत्ते आगे गेर दी तो सड़गी होगी ये, बांध बांध राखी। के करे है? किम्मे ना, ये देखी पूरी, ये खराब होगी होंगी। माँ नै भी पन्नियां में बांध बांध के धर राखी है। एक पन्नी उड़ै भरी धरी है, एक पन्नी यहाँ भरी धरी है। ये मटर भी खराब हो रहे हैं। किते बूंदी घली धरी है, के तो किसे का दिया वो बाळक का मुंह पड़ जा। ना, बूंदी तो ठीक सै, के पूरी पूरी घेर दी तू। वो मैं न्यू कहूँ थी, चाय पीण नै जी करण लाग रहा मेरा तो। फिर बना ले, अरे एक कप मेरी बना दे, अर माँ नै भी दे दी। गां का दूध है। पर बावली, गां का दूध तो बढ़िया है। मन्नै बढ़िया ना लागता गां का दूध की चाय, ना दूध बढ़िया लागता। तो? मैं तो भैंस का दूध पिया करूँ। हाँ, तन्नै बेरा सै, गां का दूध कितना बढ़िया हो है। अमृत हो कती, भैंस का दूध कोनी था बढ़िया। यो ज्ञान और किते बाट, मन्ने ना बतावे। कमाल हो गया भाई, एक तो बात चीज बताण ला रहे हाँ, ऊपर ते ज्ञानी। तो यो दूध है ना, मेरा बस का ना है, कती पाणी पंगला पड़्या, अर इसमें स्मेल सी आण लाग रही दूध में, ना तो चा पीण ना जी करता अर ना दूध पीण ना। अरे भैंस कोन्या के, भैंस का बंधवा लो, के डेयरी होगी, डेयरी में तै ले आओ। ना, भैंस तो काका घरे। फिर उनकै ले आया करो ना फिर दूध, मेरे खातर बंधवा दे बस आधे किलो, ज्यादा भी जरूरत ना, मैं तो चा चा पी लूंगी। तन्ने ढाई तो दिन होए आई ने, अर आंदे तेरे चलत्तर। तो इसमें चलत्तर आली कौन सी बात होगी? म्हारे यार, ये तो भैंस राखे हैं। ये चलत्तर ए सै, ये बांधे माँ के कहेगी, अब आई है, 2 दिन तो आई है, और इसकी तो सारी मानण लग गया। फिर मैं तो चाय पीने की टाल कर दूंगी, फिर चाय छोड़ दूंगी, तेरी मेरे अबे कर दे की है। सही है, चाह तो भी हटन घणा आवे है। घणा आवे है। दूध बांध लोगे फिर जी लिकड़ जाएगा। अरे जी कोन लिकड़ै है, तू कर ले माँ तै बात फिर सीधी, मेरी तो हिम्मत सै कोनी। मैं पूछती अच्छी लागूंगी के, दादी नू कह देगी, अक 2 दिन होई आई नै, इब्बे चलत्तर करण लागी, थम तो फिर भी अड़ा घर ना रहो, सारी तो बात मानती होगी, थम ए पूछ लो ना एक बार। अगली बार यो दादी शब्द जबान पे नहीं आणा चाहिए, इबे तो मैं ही माँ कहूँ ना। तो फिर के बात होगी, दादी अर माँ ए के बात होगी, दादी है तो दादी कहूंगी, सासू थोड़ी ना है जो माँ कहूंगी इसने। मेरे तै छोटी सै, माँ छोड़ के चली गई थी मन्ने, जब तै इसे का सहारा है, इसे ने पाल्या हूँ मैं, मैं ना दादी कुकर कह दूँ। फिर तो थारी बात भी मान जाएगी, कह दियो फिर दादी तै। क्यों मान जाएगी? मामी ने आज ताईं भैंस का दूध देखा है कोनी किसा हो है। तो इसमें टाटण वाली कौन सी बात होगी? ना बंधवा तो टाल कर दे, मैं तो टाल कर दूंगी पीण की, मन्ने तो कही है भाई गाय का दूध मन्ने अच्छा कोनी लागता। अबे टाल कर दे, तन्ने या बात कही है कुकर? और बात सुन ले, उस गां ने न्यार न्यूर घेर, जा, चली जा इब आगे। तो फिर डांगरां काम करण नाटूं थोड़ी ना हूँ, मैं तो दूध की कहूँ हूँ। अबे जा इबे। हो रहा है। बेरा नहीं हुआ है, 2 दिन होए हैं, 5-10 साल हो गए, फिर तो बहन के कर देगी, ये तो दूध बंधवावा है। भैंस काटड़ा बिकाऊ है। गेट तो खुला पड़्या है, कोई सै के कोनी उरे। ओ ताऊ, सो के कोई घर नै? हाँ, भैंस काटड़ा बिकाऊ हो? अरे। कोनी? ओ, कोनी। ओ। लो ना जा। अच्छा। मैं दूंगा तेरे भैंस। अच्छा, सै के? हाँ, आ जा। बताओ जी, कौन सा घर में है? एक बात बताऊं? हाँ। घर में बड़ के मिलेगी तेरे भैंस। अरे बाहर जब रुक्के मारण लाग रहा, और जिसका जो काटड़ू होगा, तो तन्ने बोल लेंगे। म्हारा तो काम सै, जब बोलांगे नहीं के, तो हमें कौन देगा? थारा यो काम है, गली म्हारी है। आई बात समझ में? और तो छत के जा तेरे पर काटड़ू वाले। किसी बात करो जी, हमने क्या कर दिया ऐसा? हमने तो या तय कर रखी है। अरे दिन में तो रेकी करण आ जाओ हो, किसके घर में के है, के ना है, देखण आ जाओ, रात ने खोल ले जाओ हो। ना ना जी। पक्के चोर हो थम। किसी बात करण लाग रहे सो, हम इसे माणस कोनी, म्हारा तो काम धंधा सही हो। थारा धंधा मन्ने बेरा है, तू नू बता, तेरे गेल और कितने आ रहे हैं? किसी बात करो जी, कौन आओ था मेरे गेल? मेरी तो दाल रोटी चल रही है जिसके सहारे, और जे कर लेण दोगे तो कर लेंगे जी, नहीं तो दूसरा काम देखांगे जी। अरे थारा बेरा सै हमने, अरे रहण दे यूपी वाले हो, थारी पूरी पूरी जानकारी हमने। के स्याणा बणे तू, हैं? अरे तेरे बरगे शरीफ मुंह वाले, ये तो या करके जा हैं। ना जी, म्हारा के काम पड़ा था जी, मैं तो इस गांव में पहली बार आया हूँ। अच्छा, पहली बार आया है? हाँ जी। इस गली में तो दो भैंस खुल रही है, इब नू बता दे, उनकी तू बताओगा, राजू किसी बता देगा, तो थाने में लेके जाऊं। ना जी, ऐसा काम ना करियो, मन्ने कुछ जानकारी कोनी इस बारे में, मैं तो अपना गुजारा करण खातर आया हूँ जी। अच्छा, नू बता, तेरे गेल आ कै जणे रहे हैं? ना जी, कोई कोनी आ रहे। कै जणे आ रहे हैं? साहब जी। हैं? छोड़ दो जी साहब जी। छोड़ दूं? चलो, जानकारी। कोनी जी। हैं? कोनी जी कोई। इस गली में जो दीख भी गया ना मन्ने, हाँ, हाँ। तो इस बार ने छोड़ूं हूँ, हाँ। अगली बार छोड़ूंगा नहीं, या सोच लिए। ठीक है जी। ठीक है ना? लिकड़ जा आड़े तै। जाऊँ जी, जाऊँ जी। पूरी टांग नहीं ले रहा, काटड़े खरीदेगा यो। बाबू। हाँ। के बात, सैनी तो नहीं भई के? अरे सैनी के भई से मेरे, बीमार सी हो रही थी, डॉक्टर बुलाया है, सुआ लवाया इसका। अच्छा। हाँ, वो नू ले थोड़ा, हाँ, गुड़ है। और चून, सैनी मिला दूँ तो के बेरा खाओगे ना खाओ, फिर उन्होंने मिलाया। अच्छा, दे दिए के? ना, इब तो गोबर भी ठीक कर रहे हैं। गोबर तो ठीक कर रही थी यार, इसका ठंड लाग रही थी। हाँ। इसका पेट खुलता नहीं रहता। अर ये बाछड़ू है ना, इसलिए थोड़ा सरसम का फोहा दिया है। ना, ठीक करे बाबू। हाँ। पर मैं नू कहूँ था, हाँ। थारी बुढ़िया कोनी आई उली बने। वा नू कदी मैं सैनी भेंट जाऊँ हूँ। वो भाई घर का काम थोड़ा हो जाए, बालकां ने घर का काम कर दियो। फिर बाबू, गां तो मेरी माँ है, इसका काम तो करना पड़ेगा। अरे फिर माँ है तो क्या हो गया, हमरे करण खातर तो दादी रही, मैं रहा, तू रहा, सारा कुणबा है। बाबू, मन्ने ऐसा लागे है कि तो इस घर में गाय रहेंगी अर के ताली बढ़िया रहेगी। मानसू, या के बोल्या रे तू? फिर बुढ़ले कहा करदे, गऊ का अर बहू का तो जोड़ा हो सै। बाबू, इब गऊ अर बहू रह कड़े गई, इब तो रांडी ढांडी रह रही है। अर वो ताली बोड़िया कहवै थी, बोली, "मेरै गां का दूध पसंद कोनी, अर मैं उसके दूध की चाय ना पीऊँ, मेरै तो न्यारा दूध बंधवाओ।" ये बता बाबू, 2 दिन उसनै आए नै होए हैं, अर इबे पहले चलतर करण लागी वा। एक बात है बेटा, ब्याह के आई है, तो यो घर उस बहू का है ना, अर अपने घर में वा चलतर नहीं तो खड़ा करेगी। मेरी बात सुन, न्यू कहा करे, दूसरे घर में जावे ना, तो आस्ते आस्ते उस घर का बेरा आया करे, उस घर का बेरा लाग्या करे, अक इस घर में की ढाल के माणस हैं, की ढाल के रहना है। नहीं, नहीं यार, दूसरी बात, इस बात का तो मन्ने बेरा है, अगर वो बहू है ना, उनके घरां कदे भैंस भूस रख्या हो, गां गू को रख्या, कदे भैंस रख्या करदे हुए, है ना, तो आस्ते आस्ते ढाल पड़ जाएगी। जिस दिन तै वा ताली बोड़ी आई है ना, उसे दिन तै गां बीमार रहण लागी है। और बाबू, वा कह नहीं करे, रोंदा रोंदा जा अर मरे ही खबर ले आवे। वैसे काम किमे तो नाक मार के करे है, अर फिर क्यूकर ठीक रहे बाबू या? मैं बताऊं, यो घणा बहम लुगाई पताई करदी अच्छी लगे ना, मर्द माणस कोनी, ठीक है। इधर की बात अब ध्यान कोनी दिया करे, न्यू कहा करे, टाइम के गेल सारी बात ठीक हो जाया करे है। अर रही बात इसमें गां की बीमार होण की, इसी कोई बात कोनी ना। अरे बीमारी तो आए जा, माणसां में कोनी आंदी। हाँ बाबू। साधन खराब कोनी होंदे, तो फिर या बात कर दिमाग में इतरे। ठीक सै ले बात तो बाबू, फिर मैं न्यू कहूंगा, इस काटड़ी ने बेच दिया। काटड़ी ने? हाँ। काटड़ी ने के कराएं बेच के, ये साल एक भर में भी आ गई हो जाएगी। फिर न्यू है, ब्यात पर जी बेचांगे, दो पीसे आ जाएंगे। वो सचिन कहवै था, मतलब 25,000 रुपये मामी ने दे दे यार। ठीक है, 25,000 में काटड़ा से को दे दे, काटड़ी साग का देखिए तो 1.5 लाख रुपये हो जाएगी। हाँ, हो ली लाख रुपये की। और अपने सींग देगी इसके, उतरी है तो जमा। अपने गाय ठीक रहा बाबू, कोनी रे, अपने तो गाय है, फिर यो धन सै, के 8 लाख का हाथ गलत का गहना है, गोड्डे पर बेच देंगे। फिर धन सै तो कहूँ, बेच दे, धन आ जाएगा घरां, आवे तो बाबू अपने रुपये की जरूरत है। तो इन बातां की टेंशन छोड़ दे, इबे मैं जीऊँ हूँ, ठीक है। और तू न्यू कर, देखो, के? वो सैनी, वो हरे गठड़ी पड़ी है, उन्हें गंडासा में कढ़वा दे, ठीक ठीक सै बाबू। हाँ। रोटी राटी खा लिए? हाँ, खा लूंगा मैं। बेरा नहीं भाई, के होगा, के ना होगा। कौन बेरा नहीं? मेरे ख्याल से आए, तू आड़े बैठी सै बेटी। ये माँ तो मखा ले भीतर किमे काम कर दी होगी। बस काम करके बैठी थी दादी। कोई काम ठीक सै बेटी, काम कुम तो तू सारा कर ले सै, न्याल होगी मैं तो। कति तम कई देर होगी, मन्ने तो बाट देखती है ना। ए बेटी, उन सरोज अर कल तेरा दिखा रखे छुच्छक के। मन्ने भी ले चलते, मैं भी हांड आती। मेरा जी तो करा था तन्ने ले चालूं, फिर मैं जिब ती तैयारी कोनी करी थी, मैं तो उहे गेड़ा मारण चली गई, उन्हें रुक्का मार लिया, मैं चली गई। बेटी, इसी सुथरी सुथरी चीज बना बना के हाथ तै राखी सै, देख ले, पहलड़ी लुगाई तो किते पंखी, अर बेबे इसे इसे बीजणे लगा लगा के ना बिंदरवाल हाथ की सुथरी सुथरी बनाए रखी है। दादी, आजकल तो मोल की बतेरी आवा है, कौन बनावा है घर में, किसने इतनी फुर्सत है? बेटी, फुर्सत भी लिकाड़ ली, आजकल अड़कस है और पीसा हो रहा है दुनिया के। देखे, 100 रुपया की ऊन में थाल परोसी बना लिया करते ढकण खातर, हैं, और बिंदरवाल बना लिया करते, और बेटी नीचे बिछाण का भी बना लिया करते। और ईब, ये तो बेबे पीसा हो रहा है, 1 मिनट में ब्याह हो जा, बाजार में चले जाओ, सारा सौदा सिमे समाएगा, बेसिमे समा सब किमे आ जा। तो ये मन्ने बताओ, रोटी खाओगे पहले, अक चाय बना के लाऊं मैं? बेटी, मैं तो बढ़िया सी चाय पीऊंगी, रोटी तो मेरा उड़न का भी खाण न जी करा था। इसी बढ़िया सब्जी बना रखी थी, रांड रांड टोकी है कोनी। रहण दे दादी, जरूरी थोड़ी ना दूसरे का खाना, जब अपना घर में सारी चीज रही और रोटी सब्जी बना रखी तो मन्ने, मैं तो कहूँ थी खा के चले जाओ। ये बेरा ने क्या तो साग छोक रखा था, मैंने कहूँ सूं खुशबू इसी सुथरी आवा थी गोभी का फूल की, और एक बार भी नू ना कही झूठा मुंह तो मेरा आगे चरी गई। मैं तो एक फाड़ी आलू की और ना तो साग की घलवा ल्याऊं। अर तो अपना घर न बना रखी रे। तन्ने भी आलू की गोभी बनाई और सकी? ठीक सै बेटी, फिर तो पहले तो चाय पीऊंगी और फिर घंटा के पाछे रोटी खाऊंगी। चल ठीक है, मैं चाय बना ल्याऊंगी तो पहले। पर एक काम कर, वो घी की कहाँ है? अपना गां का घी कितना क धरया सै? घी तो दादी थोड़ा ही बच रहा होगा अपना तो। क्यों है घी? तो गल की गल खा ले हैं, डाडा हुआ बाजरे की रोटी बनाऊं जब। ये उसका छोरी का सुचक जागा ना, उसकी फुफ्फस का कैंसर बताओ सै, और दवाई दुई बनाओगे गां का घी में। दादी पागल होगी के? गां का घी और वो भी कैंसर ठीक करे है, फिर इतने डॉक्टर क्यों बैठे हैं दादी? गां का घी तै कद बीमारी ठीक होण लाग गई? बावली बेटी, देसी इलाजां तो आजकल ये पढ़े लिखे बालक मानदे कोन्या, इन चीजां में तो ताकत बहुत होया करे। तो दादी, घी तै कौन सी बीमारी ठीक होण लागी? घणा घी खाया तो फैट और बढ़े है। ए मेरी बावली बेटी, गां का दूध इसा निरोगा हो सै, जो गां का दूध पियो सै ना, तावळा सा बीमार कोनी हो। अर घी में तो 70 ढाळ की बीमारी बणा ठीक हो सै। बणा सकाऊं सूं, दिमाग मेरा भी चला दिया तन्नै तो। घणी ए बीमारी इसी ठीक हो जा। देख, आंख्यां खातर काली मिर्च अर गां का घी काम आवै, हैं। अर बेबे, जापा आली नै गां का घी दे दे, गर्मी में जापा हो, तो मन को सी उठेगी, जमा धोळी सी सुथरी, न्यू ताकत बणा सै। मन्नै तो या बात पहली बार सुणी है। घी तै बीमारी ठीक होवै है, तो घी तो थम भी खाओ, बाबू भी खावै है, फिर थारे गोड्डां में दर्द क्यों है? हाँ ए, मैं के 16 साल की रह रही सूं, उम्र का गैल तो होएगा, 80 साल की होगी। तो इसी दवाई तो ठीक होणा चाहिए, अर फिर तो थम तो शुरू तै खाण लाग रहे हो, थारे तो बीमारी आणी नहीं चाहिए दादी। तो म्हारै कड़ै बीमारी सै बेटी, पां पूं तो दुखैंगे, घणी हांडूं सूं मैं, सत्संगां में, मंदरां में, भाण भायलियां कै, थोड़ा सा मन नै भी कंट्रोल करणा चाहिए। दादी, रहण दे, इतना ज्ञान ना बांटै। और दूसरी बात और बता दियो, घी घ्या मत देवै, कोई बीमार हो गया ना, मर गया ना, तो तेरा सर हो जाएगा। घियां तै किमे ठीक ना होता, नहीं तो दुनिया डॉक्टर है ना, छोड़ देंगे, फिर कोई ना जागा उनकै। इनकी तो घी खा लेंगे। गां का घी की तो डॉक्टर भी दवाई बणावै सै बावळी बेटी, पर मार लेना। ल्या दे बेबे, तन्नै मेरी बात अच्छी कोन लागदी? तो बे 1 घंटा हो गया बैठी, जिब गां का घी, गां का दूध, गां की लासी, गां का घी, गां का दूध, मेरा तो दिमाग खराब कर दिया थारी गां नै। ये तू भी पिया करे। मैं कोन पींदी, मेरे नै कोनी अच्छा लागता। बल्कि भैंस का तो गां का घी बढ़िया हो सै, और भैंस का तो मिला सै सस्ता, और गां का मिलेगा महंगा। अड़ै पाछै चाह और नसीब कोना होती, वा चाह और छूट गई मेरी तो। मन्नै तो न्यू लागै बेटी, तन्नै थैलियां का दूध की चाह पी होड़ी सै। भैंस का दूध, थैलियां की नहीं, भैंस का दूध पिया करूं दादी, मन्नै यो गां का कोनी बढ़िया लागता, इतनी भूंडी बांस आवै इसमें। तन्नै चाह हो सके, मैं भैंस बांध ल्यूं, मैं गां ना बेचण दूं, गां राखूंगी। म्हारे तो खानदान में शुरू तै हम तो बड़े थे ना इस घर में, तो भी गां बंध रही थी, म्हारी सासू गां राख्या करदी। अर बेबे, इब मैं गां राखूं, अर म्हारा गां तो मालिक की दात है, गौ माता भाई सबका लैण हुआ दिए, सुथरे ढाळ रही है। ए माँ, क्यों दुखी हो रही है? गुच्छी ले ना दे। बेटा, या क्यां खातर बोई सै? हैं, वा खाद की रड़ंग बड़ंग की पावगी। या देख, आपां बढ़िया पाणी लगावां सां अर बढ़िया उसमें बीज ल्या राख्या सै, बावळी बावळी बात करै। अर इसका देखे सागे स्वाद न्यारा ही बणागा। स्वाद तो बणागा, फिर बहू ना टाटे हो जाएंगे, धोनी पड़ेगी किते या संभालनी पड़ेगी। मैं धो ल्यूंगी अर मैं बणा ल्यूंगी, बहू नै दुखी कोनी करूं। और बता, डरदा कह सै के? आए माँ, डर तो लागे है, बालक। दादी, राम राम। हाँ, राम राम। राम राम काका। राम राम भाई, के ज्ञान है? बढ़िया, थम तो याद करो कोनी, मैं आ गया। देख ले माँ, उलाहणा दे है। अरे बेटा, तू तो बालक सै, आ जा, इब हम बूढ़े ठेरे सां, कड़ै हांडांगे। दादी, न्यू बता, लाडू लूडू खत्म हो गए, करे रहे हैं? बेटा, किसी बात करण लाग रहे सै, इब तो पड़े सै, और तेरे तो जाड़ जांद सै, तू तो सुक्या नै भी चाब लेगा। मैं तो खा लिया, जब बता हूँ मैं, पूरी सुक्की हो, वही दे दिए, वही ले जाऊंगा। इसके लाडू खुआए कोनी कितने? रोज गेड़ा मारै सै दूसरे तीसरे दिन। अरे रे, तो मेरा है ना भाई, कोई नहीं लाडू मारा रे। अरे मेरे लिए माँ न्यू सोचै है, छोरा रोटी ना खांदा, न्यू ना मेरा, मैं लाडू ऊपर चुबारा में धरी राखूं हूँ। और तो और, आज जे आसे टी शर्ट पहन के ना, बड़ा सारा वो कुर्ता पहन के आओ सही हो। हाँ, झोली भर भर। अपना घर मान में के डर है बता, बाकी तो न्यू है थोड़ा हा फर्क हो गया, बॉडी आएगी, खंगारा करके आणा पड़ा है उन्हें। अब पहला न्यू भाज जांदा मैं। भाई, या बात तो सही, फर्क तो सारा ही पड़ा सै। अच्छा, न्यू बता, आज क्यूकर गेड़ा मारया, लाडुआं खातर? दादी ना, आज लाडुआं खातर कोनी आया। अच्छा, बता। आज तो जरूरी काम आया हूँ मैं। ए बेटा, बता के जरूरी काम सै? ले, तेरा सारा सिया। थमने न्यू बेरा होगा, पर नो रामफल की दो भैंस खुल गई। बेरा है। बेरा है ना? हाँ, मन्ने बेरा है। कल वो कटड़े आला आ रहा था अपनी गाल में, मन्ने दादी पीट दिया वो। ठीक करया तो, चोरी करेंगे तो ऐसा ही काम करना चाहिए, बल्कि बांध के मार सुसरे ने। बस छोड़ दिया मन्ने, क्यों मार, डेढ़ टांग का था। भाई, डेढ़ टांग हो चाहे आठ टांग हो, और उल्टे काम करे ना, उसने छड़े दे। अरे मारण तै काम कोन चाले, इन्हें तो सीधी थाना पकड़ा दो। तो काका, मन्ने तो उसका आड़े थाना बना दिया, करड़ी पिटाई कर दी उसकी। ठीक हो गया, चोर उचक्का का के काम, ये डांगर तो घेरा में बंधाएंगे, हैं? घेरा में बंधाएंगे ना, जब बे तो आया हूँ मैं, अपना घेर का तो साकड़ खुली रही जा, हाथ दिया नहीं। और माता ही मैं घेर में सो जाएगा। और सही है काका, और वो भी बॉडी आ रही है घर में ही। बढ़िया भी आ रही है, फिर डांगर खुले हैं, डर लग गया, काम का धन से। और थम तो ये दूसरी गाय लेके आए हो ना, एक नंबर की है, नस्ली गाय है या। अरे महंगा है इस पे कहिया की। ठीक सै, ये वो क्या ना होगा राड़े, इतना ऐसा मार दिया तो। और उसका कोई दूसरा भाई आ जाए, हिला हिला, के बेरा वो ना हो। उनका माथा ले रखी है कि वो है। ले भाई, सो जाया कर तो। अर कोई गाम गमीणा जाणा पड़ गया तन्नै, तो मैं पड़ जाऊंगी उड़ै। ओ, गाम गमीणा तै याद आया मेरे तो, मेरी बुआ फोन आया था, उसकी आसंग कोनी, मन्नै जाके आना पड़ा मार। हाँ रे। भाई, मैं भी चालूंगी, न्यू कह देगी, आके भाभी सै, माँ होंदी तो आ जाए। सही बात है दादी। हाँ रे। आड़े तो बात अलग ज्या सै। ना, माँ जा कहना पड़ेगा फिर। आज चल पड़ा फिर। दादी, ठीक सै, मैं भी जाऊँ हूँ। अब मेरे लिए माँ घी की कह थी, मैं 2-4 किलो घी हो ना, ला के तो बता दियो। भाई, घी सै तो सरी, नू कोन देख्या सै ना, कितना सै अर कितना ना सै। घी कोन दिया था, माँ तो बताओ थे, वो किस तरह के हाँ, अरे साची उड़े दूंगी भाई। हाँ, उड़े। अरे फेर करांगे ना, जी दे देंगे। ठीक सै दादी। इतना ही ना कर लिए। बस चाह के पीऊँ था, मैं भी चालता चालता आया था। अरे वो लाडू पड़े सैं रसोई में, घाल लीजिए, और बचे टोकरे में धरे सैं थोड़े से। ठीक सै दादी, ले जाऊंगा। लाडुआं नै कौन डाटै माँ, कसवा ही पड़्या है। माँ ने कौन सी वो भाठे भर गए हो रहे सैं, तो भी बेरा ना क्यां तै फोड़ के खा सै, थोड़ा धरा क्या होगा? ए माता, अंदर से। के करण हांड ले तो आए मन्नै घेर में? करण नै यार, गोबर ठा दे, ये कर राखे डांगरां नै। मैं हाथां तै कोन ठाऊं, मन्नै बास आवै गोबर में। बास के आवै थी? यो रहा, इस तै सुंघवा दूंगी मैं। बावली, इस तै कोनी, इस तै आधी तो माटी आवेगी, अर फिर गोसे थप जाएंगे। मेरा बस की कोना तो। बस। दादी नै कह दियो, दादी ठा दिया करेगी गोबर, और बाकी काम करण लाग रही मैं। के काम करे है? डांगरां एक काम कोन करदी तू। वो भी मन्नै गा पसंद कोना रे। अरे फिर गा पसंद कोनी भी तो कर दे। तो यो फिर न्यू कहो हाथ तै ठाओ, हाथ तै मैं तो को ठाऊं ना, हाथां में और बास हो जा फिर। फिर कहाँ पायां ठा दे, जुटदा तो। फिर यो रे यार, यो किस खातर है? यो इस तै इस तै यार माटी आओ, एक भी गोसा ना फंसे। फिर थम ठा दो इसनै। कमाल कर दिया भाई तन्नै तो। मैं ना आई थी जब भी तो ठाया करते, तो इब ठा दोगे तो क्या हो जाएगा? छोटे बाप के हो जाओगे। मैं तो छोटे बाप का कोनी हूँ, मेरे ख्याल तू हो जाएगी। फिर मन्नै तो कदे गोबर का ठाया ही कोनी। और रहण दे, कितनी तू मिनिस्टर थी उड़ै, थारा डांगर को रखा करदे, थारा तो भैंस थी। तो भैंस थी तो गोबर थोड़ी ठाया करदी, मेरी माँ अपना आप कर लिया करदी, म्हारे तो कदे काम ना करवाया। फिर आड़ै तो तेरा करण का हक बणे, तू आड़ै की बहू सै, बेटी कोनी। ये भाषण देवो इतने, टाल दो ना, इसनै घाल दो, तसला में गेर आऊंगी मैं। ना गेर भी, मैं आपे आऊंगा, तसला सिर पर धर के नै। क्यों इस बात की टेंशन लेवे? फिर और भी बढ़िया काम है, एक काम कम हो जाएगा मेरा, बाकी काम मैं कर दूंगी, चाट मैं मिला दूंगी, गोबर गोबर ठा दे, कोई ना देखता, बस अरे डोली तै परे नै तो बगाणा है। मन्नै ऐसा लागे मेरे बहू कोनी, माँ आई है, जो हुक्म चलावे मेरे पे। यो तो सोच है थारी। सोच के है, दिखण लाग रही संदग। कह दादी नै भी ना कही, तू गोबर ठा दे रहा है। ले ठा दी। ठा दिया इसने। अरे काम कर, खुरा फेर दे इस पे, गां पे डट जिया ना। मारा है या, मैं वो नहीं मार दी। मैं तो को फेरती ना। वो कि मैं काम कह दे, उससे मन नाल बेचारे, बेचारे बीमार हो रहा है। ये सानी गेर दो ना, सानिया का टाइम हो रहा, जा तो चक्कर काटा है ये। जा भी तो घाल ले उसमें। क्या मैं? ठाठिया दे रहा, उड़ा उसमें घाल ले आज। ये सारा काम मैं ही करूंगी, तो मैं अपना आप नै कर लेती फिर। काम ने तने छान ठा दिया, के काम करे तने पता ही है परी। एक काम गिणा दे, कोई माड़ा यो काम करे। ऑर्डर मारने लग रहे, यो काम कर ले, यो काम कर ले, मैं की बालक हूँ, सारा बेरा मना कर लूंगी। फिर कर ले, ले मैं बैठ जाऊंगा आड़े, कर ले सारा काम। यो चाट क्या मिलाना है? चाट तो पाछे मिलाओगे, पहले सानी तो घाल लिया, इन खोरा में गेर दे। ए गौ माता, तेरी ये दुर्गति मैं देखी कोनी आंदी। डट जा, मैं कोनी मारदा तेरे। भैंस काटड़ा बिकाऊ, भैंस काटड़ा। हाँ जी। के गा भी लियो के? गा ले लेंगे जी। हाँ, एक काम करो, मारा है गा। अच्छा जी। हाँ, दूध भी बहुत देवा है और कति शरीफ है। अच्छा जी। हाँ, हम बेचा तो कोनी, पर के करां, इब हमने बाहर जाना पड़ रहा है, जाती बेचा हाँ। दूध देवा है जी? हाँ, दूध देवा है, मतलब 10 किलो दूध है और ब्याह ना जब ताईं दूध दे है। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, कोनी लेनी तो तावले कर लो, हमने किते बाहर जाना था। कै रुपये लोगे? तू जितना देवे ना उतने ले जाइए, हमारी कोई डिमांड कोनी, बस नू है गां की सेवा हो जाए, हम तो या चाहवा हाँ। अच्छा। हाँ। चलो फिर। तो रुपये तो दे दियो, जितने के थोड़े बहुत तो ले जाओगे। देखियो जी, कदे कोई आ जा, मुझे तो पहले ही डर लागे। चोरी थोड़ी न करूँ मैं, हमारी गा, हमारे रुपये हैं, बता। ल्यो जी। अरे काम करियो, इब गा तो लेके ना चले जाइयो, कदे आड़ा खामखा। 5000 तो ऊपर कोनी दे सकूं जी मैं तो। चल ठीक है, एक बार ले जाओ थम, आ जाओ। मौका लग गया सही, लेके चल। आजा भाई, तावड़ा सा। चलो, चलो। के भेज दिया सोनू ने? यो भाई, रोज रोज किमें नहीं भेज। हाँ बाबू, आ जा, बैठ जा। बैठ जा, माँ। और माँ, तू ले पास आ जा रे। ए बेटा, कोई ना। अरे, मन्ने वो था, वो गा कोन दिखी, कर जा रही है? गा कोन दिखी? हाँ, प्लाट में जाके। देखिए माँ, किसी बावली बात कर ले रहा है। प्लाट में तो थी, घंटा डेढ़ घंटा ऐसा नहीं घेर का है मामा। अरे, ये बंदे हम देख के आए, घेर में कहाँ सा है कोन्या। पर मामा सिर्फ घंटे पहले तो घेर का आया सानी। ले, ये 5 बजे है, आज 4 बजे में घेर का आया था सानी। तो फिर वो कित गई, कदे कुला गई हो, तुड़ा गई हो, के बात है, कड़ा हुआ सुनीता? बाबू, मैं प्लाट में गया था और तेरी बोडिया पाथा थी, उसने बूझ ले एक बार। सुनीता ए, उरा बेटी। हम इतने लापरवाह क्यूकर हो जाओ? मैं तो कदे खुली ए ना छोड़ी आज ताईं वा। घर में ये करा करा बस पाणी प्या दिया ना, ले उड़ै ये दूसरा ठाण बदल इसमें लापरवाही के बात है भाभी, देखा है, देखो बासी डालते हैं। आए बेटी, गां कड़ै सै अपणी? दादी, तभी तो कहा करदी ना मैं, अब गां का कोई धन कोना हुंदा, गई ना खूंटा पड़ा के ने। सारा हांड आई, सारी गलियां में हांड आई मैं, कित्ते कोना मिली। अरे फिर वा गई किस टाइम है? इब घंटे पहले तो वे गए थे। तो घंटा पहले मैं थारे तै भी जा आई थी कि मैं भी तो देख के ऊपर गलियां में भी जा आई दादी, कित्ते ना पाई, किकर से ढूंढ के लेके आऊं? मैं थारे तै भी जा आई, मैं के झूठ थोड़ी बोलूं हूँ। हम तो इस तरह तो लग रहा तो मैं खोल के आई जेवड़ा उसका। ए बेटी, तू तो खोल के कड़ै बचावै थी उसनै, घर तै धन कोई बगाया करै के? कहण का मतलब तो यो है, अब मैं खोल के आई उसका जेवड़ा। ए बेटी, इसी बात कोन्या, इतनी भी बावली कोन्या तू। मान्ना तन्नै दूध घी अच्छा कोन लागदा, पर न्यू थोड़ी ए करेगी, या घर नै तो उजाड़ते रहे सै यो। ना माँ, वो भी ठीक कहवै है, क्यों हम कट्ठे गए थे अर कट्ठे आए हाँ। तो बेटा। न्यार फूस करके गां का। फिर इब कित टोहवां उसनै? तो इब उसका न्यार थोड़ी हांडे जाती, मेरा किसने ना बांध ली होगी, कित गई है, गां का इतना ही धन होया करे, कोई भाई पवन, किते रिश्तेदारियां में कर्जे कर टोह के आ जा। ब्याह का बिना तो जी ए ना कोन लागे। हाँ, सचिन भाई। माड़ी चाह का टोपा बना ले। गां परा ना आई थी अपने लिए? कोनी आई? सचिन वाला कितने कोन गई माँ? भाई गां कदे बाहर खोली है कोनी हमने तो आज ताईं। मैं तो रिंकू धोरै मिला लियो, मैं देख लूँ। हेलो, हाँ, राम राम भाई, राम राम। मैं न्यू कहूँ था, अच्छा, बाहर सै के तू? ठीक सै भाई। अरे तू देख आ, हांड आ, जोहड़ कानी चल्या जा। देखो। सारा देख आई दादी मैं। कोई बालक ने देख रखी थी ना, उन गलियां में भी जा आई मैं। कोई गां खागड़ मार देगा, सूधी गां सै। उसने के गां तो भली ए सै, गां तो गां ए हो सै। मेरा तो कोन जी लागे गां बिना, कित ओड़े पूछ के आऊं सूं मैं भी। करंट छुटवाना पड़ेगा, जब जाके बात बनेगी। करण भाई, राम राम भाई। मनसू, राम राम भाई। भाई, मैं न्यू कहूँ था परली गां देखी के? गां री तो कित आऊं थी यार। भाई, बेरा कोन, परली बन्ने तो थी, उन्ने मैं देखा, उन्ने तो कोनी अपनी। भाई, गां कती तोड़ दे, ये पांच सात तो थी, बे बन्ने टपाई ही, खेत में तै काढ़ी है, ये तार तोड़ रखे हैं। उनमें देख लेंदा रोंदी तो, अर बात यार मेरे पिछाण में जांदी रे। जब्बे तो बूझूं हूँ। इसा के होया, कित गई? भाई, बेरा कोनी कित गई। इन्हों से मैं 4 बजे तो हम छानी सुनी गेर कै आए, मैं चली बढ़िया। अरे बेरा कोनी कड़ै गई। अरे भाई, ये काटड़े आले हैं ना, ये इतने हांडण लाग रहे हैं, देश तै न्यारे हांडण लाग रहे हैं। अर मैं उस दिन समझा गया दादी नै, अर काका भी उड़ै था, मखा घेर के ताला मार दिया करो, कदे कोई खोल ले गया हो तो नाश हो जाएगा। अरे भाई, गां नै कौन खोल के ले जाएगा? भैंस भूस नै ले जाया करे तो। अरे भाई, नस्ल आली गां थी वा। अर गां नै, अरे किम्मे ठह जाओ, अर ये कटवे हांडै हैं, इनका तो, इननै तो कटवाणा हो है। क्यां नै ना देखते नै, काटड़ा हो चाहे भैंस हो चाहे गां हो चाहे बाछा हो। अच्छा रे। और? फिर भाई एक बात बता, मान ले हम घंटे बाद तो देख के आए, इतनी देर में थोड़ी खोल के ले जाएगा, और बाहर कोई बैठा भी होगा बूढ़ा डेरा, और अपनी गां तो तन्नै बेरा, सारे नै बेरा है। गाल गली बूझी के? बूझ ली सारे। कोई नो हम देखी कोनी। गाल बेरा कोनी, ये धरती पाट के आसमान निगल गया उसने। हिम्मत होवे कोनी गाल में किसे की। मन्ने खुद एक काटड़े दो तीन संभाल रखे हैं। कोई ना कोई तो बात पाओगी भाई, निगाह कर। ले मैं भी बूझूंगा, ये भी दिखा। एक काम कर लेना है। चलो दोस्त संदीप धोरै फोन मिला ले, उसका अड्डा पे घर है, के भाई ने चली गई हो। भाई घर ने जाके बूझूंगा, मैं तो आज फोन तो लेके ना आया। अरे मेरे लिए तो बूझ ले भाई, 2 मिनट लागे, ले। सै के नंबर इसका? हाँ, पा गया। हाँ, मिला ले। हेलो संदीप, क्या हाल है भाई? अरे मेरे लगा की गां देखी के तन्ने तोड़ ने? एकली थी, क्या नाम है, और भी बच्चा ना, था? एक बाछी थी। बाछी के, बाछी है भाई, भूरा रंग की है रे। हाँ। करिए निगाह, ना देखी तो भाई, घर तै लिकड़ रही 4 बजे की। अरे इब्बे लेके आए थे यार, या तो नस्ल की बढ़िया गां थी। और गां तो किसी हो भाई, देसी हो चाहे नस्ल की हो, गां तो गां ए हो भाई। देखिए मेरा भाई, जै निगाह पड़े तो घंटी मार दियो, हिमांशु का नंबर है। ठीक है भाई, धन्यवाद। ले, पर कोनी थी। अरे चल ले, ढूंढांगे फिर। चल, पहले बनवा देखे वहाँ पे। आ जा, मैं भी पाछे करूंगा। ये बस लाइन बदली थी, पानी चल ले रहा है। कोई नहीं, ये मैं तिला कर दूंगा, गा पारी तो भाई। आ जा तो ले। हाय माँ। हाँ। अपने घर में क्या है बढ़िया ऐसा? हैं? मेरा ये समझ में ना आंदी ना, के हो गया अर के ना हो गया। मन्ने तो सारे सतपते कर लिए, टोक मन्ने झाड़ ली, झाड़ा माँ लगवा ल्याई, अर छोरा बस एक सांस न्यू करे सै, ए माँ, ए दादी, ए माँ, ए दादी। ये हो के गया, समझ में ना आंदी। बेरा नहीं, वो डॉक्टर आया था सुरेश, उसने बूझ जाऊंगा के बात है। बोले इसी तो कोई खास बात कोनी, शायद तो नॉर्मल है। तो बेरा ही नहीं, छोरा हिम्मत क्या तो बन कर रहा। दुखी घणा हो रहा सै यो। हाँ, मैं दुख पा रहा है, बीमारी किमे सै कोनी। बीमारी तो किमे न किमे सै भाई, कई बार डॉक्टर ने भी ना पाया करे सै। इब तो उठदा कोनी खाट में तै। अरे और तो और तन्ने बेरा तड़के रोटी राटी माड़ी थोड़ी खा लिया करता, आज रोटी भी ना खाई तू। माँ की बात बूत कर लेंदा। अरे मन्ने सारे काम कर लिए, बात भी कर ली, वो चून फेंक्या करे वो भी कर लिया, सारे सतपते कर लिए। अर माड़ा मंदिर में झाड़ा भी लगवा ल्याई, ले जी न मस्सा लेके गई थी। ताला पाट गया। कंडा तो को लग्या ना अपने घरों, सारी चीजें मौज थी, करे भगवान। भाई के बेरा किसकी टोक लागी। अर इसी सुख शांति थी मालिक की दात, जमा मौज थी, दाल रोटी में टोटा कोन था, बंक भरे कोन्या। हाय माँ, मनु बता, तो बुझा बाझा करा ले। अरे बावली बातां में किम्मा कोन धरया, बुझा में बहम बाड़्या करें। ए माँ, इस बात ने मैं भी कोन मानू था, फिर के करां, बालक का तकलीफ सै मैं, तो तने बेरा है, मन सौ सौ कोस भाग गया। भाई, दई देवते सारी चीज घर में हो सै, जा कोई मानना तो मना तो सब गिन दो पूज लिया। और रही बात तेरा यो वहम सा ना बुझे बाझा का, तो तू बूझ लिए भाई किसे ने, मैं तो जा कोनी बुझे आल्या का। माँ, मैं के ज्यादा सुथरा लागूंगा? और फिर मेरे पे क्यों पाछली बात इतने बेरा है, तीसरी पीढ़ी ठा लिया, मैंने बेरा भी कोनी पावा, के बताऊंगा और? हाँ, तो वो है, तो वो इसे बताऊंगे, बोला, थारा घर में मर रहा सै, वो सिद्ध सै, फलाना हो रहा सै, यो इसा घर कोई सा के किसी का ना मर रहा हो, हैं? इन फंडे में नहीं पड़्या करे, इनमें पड़्या पाछा तो बावला बहुत ढूंगा जाना पड़ा सै, घर का बिटोड़ा बन जाया करे। बेरा नहीं हो, चौकीदार गया था, तो उन्होंने बोल्या, सवेरे सवेरे वो दिन कीड़े नाल सीने में गया था वो, और कुत्त्यां ने रोटी गेर था, मैंने मिला था। म्हारा चौकीदार धर्म कमाण लग गया के? बोल्या, धर्म कोनी कमांदा भाई। मैं कहा, और? बोल्या, अपने छोरी का रिश्ता किते करा थे ना, उड़े ना हो थे। और बोल्या, मैं वो पंडित जी धोरे चल्या गया, दादा की मैं देखा ना, तो वो न्यू बोल्या, भाई, और तो सारी चीज ठीक सै, तड़के ने कुत्त्यां ने रोटी गेर दिया कर, और थोड़ा बहुत छाणा छूणा सनो कीड़ नाल गेर दिया कर। यो तो ले अच्छी बात सै, धर्म की बात सै। वो भी देख ले सै, यो आदमी इसा कंजूस सै, कदे कुत्ता रोटी कोन गेरया करदा, तम कह दोगे तो करा किन कर दे। और माँ, फिर वो बालक ब्याह गए उसके। अरे तो फिर इतने जीव, इतने कीड़े मकोड़ियां का पेट भरेगा तो आत्मा तो असीस देगी, भूखन तो किसी रोटी खुआ दे। हाँ, या तो सही है। फिर जिद्द तो माँ आप ही क्यों ना। भाई, तू नू काम कर, तड़के कीड़ नाल सींच जा। हाँ। अरे इतने सारे रोट को की घाल दूं तेरा एक झोला में, तू वह गेरया। ए माँ, तो छो में आएगी हूँ, खामखा में। मैं तो टाल कर दूंगा, मैं तो बताऊं था, उन्हें मेरा जिक्र कर दिया था। हाँ, तो तू बताओ था, तो आपां तो रोज गेरूं, मैं तो रोज जाण लाग रही रे। मार वा गिन्ना रोज जावां, कीड़ी नाल भी सींचण जावां सां। अर भाई, गां, खागड़, कुत्ते, बिल्ली कितने गली मां हो सै, हाथ तो छूटा सो करां हां, अर करना भी चाहिए। चलो ले, ठीक सै। ठीक की बात या सै भाई, मैं न्यू कहूँ सूं, देख, और किसे बुढ़ा स्याणा ने किमे न्यू पूछ ले भाई किमे के करां अर के ना करां, न्यू कहा कर भाई, मेरे तो भी स्याणे स्याणे बैठे सैं। वो है तो किमे न किमे घर में काम तेरे तो स्याणा तो फिर राम का ही नाम है, गाम में सारे बड्डी स्याणी तू, सारे न्यू कह, बोला पवन, या ताई बैठी है इतना सै, बोला पाछे तो किम्मे कोनी। तो बेटा वो ही करया करे सै, बाती लगा दिया करें तेल की, वा लगा दी मने, मखा ले नए लत्ते पहर के न चल्या जा सै, स्कूल कॉलेज जा मैं, किते लागी हो तो किसके, वो सारे सतपते कर गरे भाई। ले, मैं न्यू करूँगा, एक बार जा आऊंगा मंदिर में जा। हाँ, पतड़ा पतड़ा दिखा ले। पतड़ा, पतड़ा वा तो राह लाग जाएगी भाई। पतड़ा में तो किमे के बतावेगा। हाँ, ये स्याणे सुणे वाला सांग तो भाई, राम बचावे, इन तो मेरे मालिक कोई ना अपनी। किमे खाया भी है किसने? तो पानी। आज तो किमे ना खाया सै बेटा, एक चम्मच दलिया गेरया था और माड़ा दूध दिया था। बिना खाए एक के साथ, हाँ माँ, हाँ माँ, आ दादी, ए माँ, दादी मर गया, न्यू करे सै, देख्या भी ना जांदा। या तो सही। और बिना खाए तो माँ हिम्मत भी कोनी होई, गोली भी काम ना करा। किमे तो जी हुए ना गोड्यां का लिकड़ जा सै, नाज का कीड़ा सा इंसान है, यो ना खागा तो चलेगा कुकर, काया ने भाड़ा दिया बिना। चलो ले, मैं एक बार जाके आऊँ मंदिर में, है ना? हाँ, जाया भाई, पतड़ा दिखाया। किमे तो बतावेगा पंडित स्याणा सै। कर ले आराम। न्यू कहा करे भाई, दुख बीमारी तो भगवान किसी के घर में ना दे। लौट जा, कर ले आराम। हाँ भाई, के लोट जा, धक्के पड़े सै, घर में बालक बीमार हो जा जी, बड़े आदमियां ने घणी टेंशन होया करे सै। हो गए? ले, दूध पी ले, दूध गरम। या कौन सी बात होगी? जब तो दवाई असर ना करते, कुछ खाते पीते कोन्या। जी ना मांगता तो मैं के खाऊंगा? तो बीमारी में जी ना करया करे, शौक कोन्या होया करे, खाणा पीणा भी होया करे आदमी ने। ले, क्यों कुछ ना होता, ले थोड़ा बहुत तो पी ले। और फिर वो दवाई भी रखी, वो दवाई भी लेणी है फिर। मैं कोनी लूं दवाई तो। दादी नू कहवै है कि ले छोरे ने रोटियां की पूछा, छोरे ने दूध दिया, छोरे के चाय बना के दिया, छोरा है के खावे ही कोना, नहीं खाओगे फिर नू थोड़ी नू उठोगे। मैं कोनी किमे खांदा, अर मन्ने एक काम कर दे, अब गा का घी ल्या दे, एक घूंट उसकी भर लूंगा। गा का घी? मैं इब कड़ ते लेके आऊं गा का घी? गा का घी बिना के आदमी ठीक कोना होवे के? ए दादी ने अच्छी उल्टी शिक्षा पढ़ा राखी है, जो आवे है गा का दूध अर गा का घी, दिमाग खराब करके धर राख्या है। दवाइयां तो ठीक होया करे, गा का घी तो कौन ठीक होण लग गया? अरे फिर किमे खाण ते जी करता। हाँ, गा का घी ना बड़ा जी करे है। दवाई लेणी पड़ेगी, खड़ा होके चुपचाप ये दूध पी ले। रहण दे, ले जा, अर ना घी लेके दो। तो गा का घी ते के ठीक हो जाओगे? ठीक तो दवाइयां ते होगे ना। अरे फिर मेरा जी गा के घी ना करे है, तो मैं रोटी क्यूकर खा लूंगा? ये भी अच्छा रास्ता हो गया ये। बड़ा कट गा का घी जावा, इसको ना मम्मी लेके देगी फिर। अरे हिमांशु, रखिए ज्ञान है। किमे आराम भी होया कि नहीं? दवाई पाणी लेके आया था? भाई, दवाई लेने जी ना करता, दवाई लो तो उल्टी पड़ जाए मेरी तो। कोई ना भाई हिमांशु, शहर में जाऊं था, किमे खाणा जी करता हो तो बता दे, ल्या दूंगा। भाई, थोड़ा ज्यादा पी जावा, तो ठीक हो जाए, बस तू भी करा मेरा तो। भाई हिमांशु, म्हारा पड़्या है, दादी धोरे लेके गया था, ल्या दूंगा। बस 100 एक काम करिए, 100 एक ग्राम भेज दिए, किमे रुपये बना मैं दे देंगे भाई तेरे। रपिये के होते यार, रपिये तो मन्ने ना दे रखे भाई, 5 किलो उधार हो रहा है। ठीक सै भाई, मैं सोण ने जी करे। सोण ने जी करे, सुणे, आ जा, घुमा ल्याऊं तने, गाड़ी में तो चल लेंगे। ना भाई, मैं कित जाने जी। अच्छा रे, वो तो क्या कर रहा है काम, इब काका एकला रह गया। भाई। काम कर सारा। तेरा कोनी भाई, वो जिस दिन गां बेची थी ना, देख, उस दिन भी कहूं था तेरे ते मैं, के ना मेरे पायां में भड़कवाही हो रही है। भाई, आज भी नहीं भाई। बेरा के अपना बरगे तो मानते कोनी। अरे पुराणे आदमी है ना, इन चीजां ना मानने हैं। म्हारे भी कोई कुत्ता चल्या गया था, सारे नाटे थे, बोले, "कोनी भेजां, कोनी भेजां," लेकिन वो भेज दिया, भेजते ओले लागे थे। अर वाए कहणी थारे गेली बणगी। ठीक है भाई। ठीक सै भाई। एक बात बताऊं भाई, जो मेरे सामने आ जाए, तूने गां खोली है या फिर भाई कितनी बांध रखी है, वहां से बीच में तो पाड़ दे, उसने मेरा ऐसा जी करा है। अरे वो तो एक बार बेरा पाटण दे, तेरा तो नामे ना आने दूं मैं, तन्ने तो बेरा ना पाटण दूं, एकला ए कर दूंगा काम मैं, मैं तो टाम हूँ, बेरा पाटा मंदर में बांध उसका सूड़। न्यू बता भाई, इन्हें तो छोड़, तू आया के काम था? तेरा ही हालचाल बूझण आया था भाई मैं, काका मिला था मन्ने, वो बतावै था, बोले भाई नू नू बात हो रही है। ठीक है भाई। ठीक सै भाई। डॉक्टर ने कह दिए कि टीका टाका ला। अर बेरा के है, किमे थोड़ा बहुत जी ना करे, अरे बीमार होया पाछे भाई, थोड़ा बहुत रोटी पाणी सारी चीज खा, जब ठीक होगा। भाई खा तो ल्यूं, खांदे उल्टी पड़ जावे, फायदा के? या भी सही कहे है। चल ठीक सै, फिर भी ध्यान रखिए, हैं? अर ल्याऊंगा फल फ्रूट किमे मैं शहर में तो, ठीक है? हे, गऊ, मेरी गा, है सुनीता है? हाँ दादी, के हो गया? मेरी गा तो भारी संकट में सै किते, अर कसूती रोण लाग रही है। मेरी गऊ कित सै? चाला कर दिया दादी तमने तो, खसमाना करके धर दिया। के गा होगी, तमने सपना में भी दिखण लागी के गा? माँ, के हो गया? रो क्यों है? न्यू कह, मेरी गा संकट में है, बता कौन सी बात तोप ले रही है, लड़ाई पर जा रही बात, जंग जीतण ने। मेरी गऊ ना कोई के हो गया? गा अपणा सही कोनी मातर, ऊं खामखा बहम हो रहा है, सही कोनी, कड़ै अपणा गा? वाए तो कहूँ सूं मैं, म्हारा गा दादा लाई रही है। ये मेरी गा मेरे सुपने में दिखी तो है। दादी, इसमें रोण वाली कौन सी बात होगी? और लियाओ फिर, इतनी बात है तो। तमने तो रट्टा लगा दिया, सारा कुणबा बीमार पड़न ने हो रहा है। क्यों खसमाने ले रखे तमने? अपणे या पुराणी परंपरा थी, गऊ रही है, अर इब कोनी, आस्ते आस्ते समझ में आ जाएगी माँ। जिस घर में गऊ माता हो ना, उस घर में 1 करोड़ देवी देवता का पहरा होया करे है। अर मेरी गऊ तो आंसुआं तै रोण लाग रही है। फिर माँ, आपां ने कोई बेची नी और नी, वा खुद ए भाजगी, आपां के करांगे? बेरा कोनी बेटा, किते मेरी गा बंधक में फंस रही सै, ना वा जरूर आंदी। बंधन में? हाँ, वा तो किते भी ना रह सके। माणसाई हो रही थी, बोल के गेली बोल्या करदी। थोड़ी सी वार सानी ना गेर दी तो किस तरह करण लाग जाया करदी, बा, बा। बेटा, मन्ने मेरी गा चाहिए, ना मैं मर जांगी उस गा बिना। माँ देख, वा गा तो मैं ल्याऊं कित तै, फिर और देखूंगा, जो कोए मिल गई तो ठीक है। बेटा, तू मान संभाल नहीं हुआ। जाओ माँ। दादी, रोया तै के होवे है? इब के वा उल्टी थोड़ी ना होगी। अब इतना ही जी करा तो फिर और लियाओ इब। अगर गाय चाहिए तो घर में। तू क्या कर, गऊ ब्राह्मण साधु की सेवा और सत्संग तै बेवकूफ डरे, तो या बात साची है। न्यू कह्या करें, नुगरा जाणे नुगरे की सार और सुगरा जाणे ज्ञान की सार। तो नुगरा बच के चाल्या करे सुगरे तै। अर वो ए गऊ माता वो होया करे। जिब तड़के उठ के ना गऊ माता के दर्शन हो जाए तो न्यू सोच ले कृष्ण भगवान के, राधा रानी के दर्शन हो गए। दादी, इब के करया जा, इब रोण तै कौन सी बात का सॉल्यूशन होवे है? मैं कहण तो लाग रही हूँ, और ले आइयो फिर। न्यू समझ में नहीं आंदी, वा इतनी दूर कुकर चली गई, जो सारा ढूंढ ली, मिली ए कोन्या। वा हमने छोड़ के जा ना सके, वा बहुत वफादार गा थी। छोटी सी बच्ची पाली थी मन्ने। अरे करण। ओहो, काका। हाँ, न्यू कहूँ था, एक बार गेल्यां चलना था ना। के बात है? एक गां लेणी है। गा? हाँ, सै कोए निगाह में? निगाह में तो गा तो ले बूझ देंगे कित ओड़ ने दिखा। सै। सै, कै गा है? अच्छा रे। फिर न्यू जानकार तो कोनी अपना कोई वो। सै। अरे फिर जानकारी की बात, यहाँ पे टोक ले हम। टोक ले, व्यापारी है तो काका। चला फिर। हाँ, चलो, ठीक सै भाई, फिर आऊंगा। ठीक, चल। आ जाओ ले। अरे कित गया रे वो ड्राइवर? बेवड़ा सो और गया, मरवावेगा उरे। जब मैं खुला में गाड़ी खड़ी कर राखी सै, गेल तै संभाल तो आऊं मैं। सारा सदा मार राखी सै कोनी, माल तो सही। अरे भाई। ओहो। मैं न्यू कहूँ था, वो एक गऊ लेणी थी। गऊ, गऊ जी? हाँ। गऊ तो अभी सै कोनी फिलहाल तो। न्यू कह रे बोला गा चढ़ाण लाग रहे हैं, इस गाड़ी में चढ़ा रखी है। ना, इस गाड़ी में कोनी, वो तो भेज दी गाड़ी, यूपी में गई गाड़ी। इबका आओगी ना जी, दे देंगे तमने। इबका आओगी जी? हाँ, हाँ। हाँ। अरे काका, यो ही था वो, उसने अपनी गाल मारया था। अरे गाल में ना, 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 मैं थारे गाल में आया कोनी जी। अरे वाह, ये मानसुख था मेरा के जिक्रा? हैं? था ना कोई? एक मिनट रुक जा, रुक जा, आराम तै, रुक जा, तगाजो ना करा। हाँ जी। मेरी बात सुन। हाँ। छोड़ दे, छोड़ दे बेटा। आराम तै मेरी बात सुन ले। कै तो गां बता दे, अर ना तो इस बात नै भूल जाइए कि तेरे पास तेरा घर आ जाएगा, तेरी सोट से देगा भर, अर फिर गां तन्नै दे के जाणी पड़ेगी उरे। इतनी तेरी गाड़ी गई कोनी है, क्यों तेरा चेहरा बताना रहा है? ना जी, मेरे को कोई सी गाय को कोनी जी कोई, हम तो भैंस कर ले लिया जी। मैं वो ही हूँ, तेरी सोट सी भरी थी। और जिस घर में तो तू लेके आया है ना वा गां, अरे वो भी म्हारा ही घर है। अरे इब तक तो न्यू कह था रे बोला गाड़ी भेज दी, गां ली थी, झूठ बोला है? वो तो भाई करया करे जी काम, वो मैं कोनी करूँ जी। तेरा भाई धोरै फोन मिला, मिला तेरा भाई धोरै फोन। फोन तो मेरी बात सुन ले, उरा तो तन्नै जब जाण दें जब गां मिल लेगी, ना जाण कोनी दें, देख लिए, थाना में जाएंगे। ना जी। काका, ये लत्तां के भूत सै, बता लत्तां के भूत सै। और न्यू करो, पुलिस में फोन मिलाओ। तस्कर सै ये, गऊ तस्कर हैं। पुलिस में फोन ना मिलाइए जी, मैं आपकी गां क्यों? मैं आपकी गां, क्यों? बताऊं कोनी? तुआ दूंगा जी। हैं? तुआ दूंगा आपकी गां। तुआ दूंगा नी, गां चाहिए। अरे काका, तू एक बात कह्या करदा, इसमें गां भर राखी है ना, अपनी अपनी तो मतलब कोनी आपां नै, ठाडी ठोकरां की गां तै या। सारी गां हम तो कह दे, अरे हिंदुआं के लिए तो माँ है गां, तो ये सारी गाड़ी खाली करवाणी है, यो थाने में देणा आपां नै। सुन मेरी बात, गऊ म्हारी माता है, हिंदू धर्म में सिर्फ यो ही शब्द आता है और कुछ नहीं। अरे बात सुन ले, इब तक तो एक गां की कहवां थे, जितनी गां है ना, सारी तार तार दे। ना जी। सारी तार। सारी गां दे दूंगा जी मैं। म्हारी नहीं, यो पल्लड़ तार दे, और सारी गां। जी, मेरा घाटा लग जाएगा ना। तेरा घाटा तो मैं बताऊं, ये जीवन बचा दे। काका, एक काम कर, तू इसने सुलटा, थाना में ले जा, और मैं इस गाड़ी ने सुलटाऊं हूँ। जी, आजा। तारी, तारी ले जाओ जी। चल, आजा। आजा। ए, मर गई रे। इसने मैं देखूं हूँ। यो बरमा भी जब्बे पाणी छोड़ जा दादी। घाल ले इसमें एक मग्गा पाणी का। घालणा ही पड़े है। न्यू बता, वा गां कड़े है? सच्ची बता, तन्ने बेरा के ना बेरा? झूठ ना बोले। और पहली बार ना नजर मिला, बोले देख। कड़े वा गां? गां का। कड़े वा गां? अरे के हो रहा सै छोरा? क्यों मारे सै? इसते न्यू बूझ, वा गां किसते दी इसने? बूझ इसने। इसने गां दी? हाय, कड़े सै गां? साइड दिन। वो पता, वो दादी कई बार अपणा गली में आया करे ना, वो काटड़ा लेणिया, लंगड़ा सा आदमी, उसती बेच दी थी मन्ने 5000 में। दादी, थम सारे गा गा करिए जाओ थे, और मन्ने उस गा का दूध बढ़िया ना लागे था, तो मन्ने सोची कि इसने बेचे दूं, इससे बढ़िया इसके बेचे पै तो हम भैंस ले आओगे। हे चांदड़ी, खड़म मुंह आली, तन्ने ना पीणा था, तू टाल कर देंदी, हम भैंस बांध द्यां फेर भी, अर तूने कोड जुलम कर दिया। वाह। सबका दिन का चैन, रात की नींद, जिब तक वा गां गई सै, सबका उड़ रहा सै, भूखे तिसाए, बीमार, हारी बीमारी, घर की लिकड़ ना रही। सही कही सै, इसे बालक का पाँव फेरी सा चांदड़ा हो जाया करे, घर का मलियामेट कर दिया करे। माँ, वो तो भला हो करण का, मेरे तै न्यू बोल्या, आजा मैं ले चलूंगा। और वो व्यापारी हमने पकड़ लिया, गां उल्टी आगी, ना तो हाथ में चली जाए। आगी गां? गां तो आगी माँ। फिर मैंने कहूँ गां भूखी मर जाएगा तो पिंजर पिंजर बेचारी का। बाबू, आज एक बात बता मन्ने, दूध किसका बढ़िया हो है? दूध तो बेटा भैंस का ही बढ़िया हो है। और बाबू, गां का? गां का तो माँ, तो एक गां बिना मरत हो। बेटा। बेटा, गां का दूध और गंगा जल बड़ी मुश्किल से मिले। और एक बात और सुन ले, जो टाबर हो ने, उन्हें माँ का दूध ना मिल सके, तो गां का दूध प्याया करे, भैंस का कोनी प्याया जांदा उससे। और बेटा, मानना हाँ, अक किसे किसे ने गां का दूध पसंद कोनी, फिर इसका मतलब यो थोड़ा है अक उस गां ने कसाइयां तै बेच दो। आज तो तन्ने गां बेच दी, कोई दिन मैं तेरे माँ पसंद कोनी आऊंगी, वो लंगड़िया फेर आओगा, मन्ने बेच दिए उस ताईं। ना दादी, इसी कोई बात कोनी, मेरे ते गलती हुई है, बहुत बड़ी गलती हुई है, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, माफी का लायक तो कोना, क्योंकि मैं तो एक गऊ पाप ही करया है, मेरी वजह से सारा परिवार तकलीफ में है। मैं हाथ जोड़ के माफी मांगू, आज के बाद मैं इसी गलती कभी ना करूं। अरे मैं करया करूंगी गऊ की सेवा, उसका तो मन्ने माफ कर दियो। बावली बेटी, तन्ने एक बात सोची सै, लोग गऊ माता के दर्शन करण ने, गऊ माता की रोटी पहली उसकी काढे सै, रोटी बनाओगे तो भी, हे गऊ माता, या रोटी तेरी सै, अर एक रोटी कुत्ते की, एक गां की, ये क्यों काढे सै? ये बावले सै के? धरती पर सब कुछ सै। अर बेटा, न्यू कहा करें, ये पुरानी परंपरा है, ये तोड़नी नहीं चाहिए। ये तोड़ां हां ना तो अपना नुकसान बने है। अपना घर तै गऊ गई, अपना घर का सुख चैन सब किमे चला गया। बाबू, मेरी सारी बात समझ में आ गई। चलो ठीक। और एक बात और, गलती अपनी भी है इसमें। क्यों? आप ही ने है ना, जिसने कही थी पहले कि मन्ने गां का दूध पसंद कोनी, आप ही ने धक्के से कही कि ना, गाय रहेगी, अपन तो भैंस कोनी ल्यावां कदे भी। या बात भी सही है माँ। भाई, एक माणस के जब गां का दूध पसंद नहीं है, तो भैंस का प्या दो उसने। गलती तो अपनी भी है। और भाई, इसी गलती ताम ना करियो भाई कदे भी। थारा के भी हाथ जोड़ के एक बात कहूँ हाँ कि किसी भी घर में भाण बेटी ब्याह के जा है ना, तो उस घर की जो परंपरा है ना, वे ना तोड़ो, क्योंकि बुढ़लिया ने वे परंपरा बना राखी है, और वे परंपरा तोड़ांगे ना, तो किते न किते म्हारी माँ कहना नुकसान नहीं होगा। तो नुकसान ना होण दो बेटियो, थारे ऊपर घणी दारमदार है, क्योंकि घर की लक्ष्मी हो तम। जिस घर में लक्ष्मी का आवागमन होगा और निरादर होगा, उसका नुकसान होया करे। आवागमन होगा तो फायदा हो जाएगा, निरादर होगा तो नुकसान होगा। घणखरी जगह देख्या है, अगर बहू आगे लात, मुक्के, घूंसे, थप्पड़ मार दे हैं ना, ये लक्ष्मी का ये रूप है भाई। लक्ष्मी का लात नहीं मारा करते। गऊ का और बहू का घर में आदर होना चाहिए। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। दादी, वो लंगड़ा सा आदमी है ना, जो कई बार आकर गली में, उसने बेच दी मन्ने 5000 में। क्या हो गया? लंगड़ा सा आदमी तेरी माँ का लोग लग रहा। फिर तो डायलॉग दे देंदी, हांसी क्यों? मन्ने न्यूए कहना हुई थी, मन्ने कंट्रोल करया है, बीच में कोनी हांसी।